अरे की गोली मारा जवाना के आ खुश रख चौहान के। अरे की गोली मारा जवाना के आ खुश रख चौहान के। आ टेंशन मतलब ये करे जा डरी ला जाना हमनी के पुलिस थाना से। करम करत रही तले कांड हो गई। कि सुना सन सिक्सर काटा लेला से हर कोई रंगदार ना होला। कि सुना सन सिक्सर काटा लेला से हर कोई रंगदार ना होला। आ लड़की के अपन पावर दिखैला से हर कोई लड़की के दिलदार ना होला। और है चौहान जी के जैसन पावर पावे खातिर हर कोई रंगबाज ना होला। मनी लेखा कवनो बदमाश ना होई। हो चौहान जी के रेलल बरदास ना होई। अरे बेटा कि 2-4 दिन से रुक का गईनी तो तोहनी के समझ तो असन के छुप गईनी। अरे बेटा कि 2-4 दिन से रुक का गईनी तो तोहनी के समझ तो असन के छुप गईनी। अरे सार कि तोहनी के बहुत गलत प्रेमी में बड़ा सन। धमाका भले लेट होई लेकिन सबसे ग्रेट होई। आइए में चौहान जी समझ में आई सारे। होई बदमाश हम करेम बदमाश।